जय झूलेलाल। मुंहिंजे चैनल सिंध समाज में तव्हां सभिनि जो स्वागत आहे। अॼु मुंहिंजो रेसिपी जो ही पहिरियों वीडियो आहे जंहिंमें मां तव्हां सभिनि लाइ सभिनि जी फेवरेट भाॼी चई था सघूं, यानी बेसणी भाॼी, जेकी असांजे घर जे सभिनि वॾनि खे ॾाढी स्वादिष्ट लॻंदी आहे। इहा मसालेदार भाॼी सभिनि नंढड़नि खां वठी वॾनि खे वणंदी आहे। तव्हां अगरि मुंहिंजे चैनल सिंध समाज ते पहिरीं बार आया आहियो त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो, पंहिंजी सिंधी भेनरुनि ऐं भाउरनि खे हिन चैनल खे शेयर कयो ऐं उन्हनि खे बि सब्सक्राइब करण लाइ चओ। हलो शुरू था कयूं। हिते मूं रखी आहे हिकु सिपरी में मूं हिकु कलछीअ जे क़रीबन तेल विझी छॾियो आहे। खाइण वारो तेल आहे। हिन में मां बसरु कटे विधो आहे, सन्हो सन्हो बसरु कटियो आहे। बसरु हिन में 4-5 ॻंढियुनि जे क़रीबन पइजी वेंदियूं, छोकी मसालेदार भाॼी आहे। हिन में ई मां लूणु ऐं हैड स्वाद अनुसार पंहिंखे लूणु विझणो आहे। हैड 1 चिमिचे जे क़रीबन विझणी आहे। विझी करे हिन खे सिजाइण लाइ ढकणु लॻाए करे रखी छॾियो आहे। 5 खां 10 मिंट खां पोइ पाण हिन खे खोले करे ॾिसंदासीं। ॾिसो, बसरु थोरो सो लाइट थी वियो आहे, यानी कि हल्को थी वियो आहे ऐं कलर मटिजी वियो आहे। हाणे हिन में विझंदासीं पाण ॻाढ़ा मिर्च। ॻाढ़ा मिर्च बि तव्हां जेतिरो तिखो पसंदि कयो ओतिरो विझो। मूं 1 खां 1.5 चिमिचो खनि विधो आहे। हाणे हिन खे पाण थोरो सो भुञंदासीं। भुञी करे पोइ पाण हिन में टमाटा कटियल विझंदासीं। बारीक बारीक टमाटा कटियल विधा आहिनि मूं। टमाटो ऐं साओ मिर्च गॾु मूं कटे रखियो हो पहिरीं खां ई, उहो विझी करे वरी हिन खे ढकणु लॻाए करे टमाटो सिजण लाइ छॾे ॾिबो, यानी 5 खां 10 मिंट वरी सिजाइण रखिणो आहे, जेसि ताईं पाण टिकियुनि जी तयारी था कयूं। इहो मूं खयो आहे 250 ग्राम जे क़रीबन बेसन। हिन में मूं विधी आहे हिकु नंढड़ी कटियल ॻंढि बसर जी ऐं उन सां गॾु ई साओ मिर्च, यानी हिकिड़ो साओ मिर्च विधो आहे। इन सां गॾु पंहिंखे विझणा आहिनि मसाला। 1/2 चिमिचे जे क़रीबन मूं हैड विधी आहे। हैड सां गॾु विझी छॾियो आहे मूं लूणु। लूणु बि वरी तव्हां स्वाद अनुसार, यानी 1 चिमिचो ई विधो आहे मूं। वधीक तिखो न वणंदो। ऐं विझी छॾिया आहिनि ॻाढ़ा मिर्च। हाणे विझां थी मां साबुत सॼा धाणा। सॼा धाणा तव्हांजी इच्छा आहे। ॿार न खाईंदा आहिनि अॼुकल्ह त विझो, चाहे न विझो, लेकिन वॾा पुराणा माण्हू खाईंदा आहिनि त इन करे सावा सॼा धाणा विधा आहिनि मूं। इहो विधो आहे मूं अनारदाना, पिठल अनारदाना विधो आहे। तव्हां चाहो त सॼो बि विझी था सघो। हाणे हिन में विझंदासीं असां दाणा। सावा धाणा आहिनि। वधीक हूंदा सावा धाणा ओतिरो ई टेस्टी लॻंदी असांजी टिकी। हाणे विझी छॾियो मूं 1 कलछीअ जे क़रीबन हिन में मोण, यानी तेल, कुकिंग ऑइल विधो आहे। हिन खे कंदासीं पाण मिक्स हथनि सां। जेतिरी पंहिंजे मुठी ॿधिजे एतिरो पंहिंखे तेल हिन में कढणो आहे, छोकी मोण सां इहे सॉफ्ट टिकियूं ठहंदियूं आहिनि। ऐं हिन में विझंदासीं बिल्कुलु थोरो सो पाणी ऐं हिन जो अटो लॻाए छॾंदासीं। ध्यान सां विझो पाणी, नरम टिकियूं न करणियूं आहिनि। त हीअ ॾिसो, टिकियुनि जो अटो थोरो टाइट ई रखिणो आहे। ऐं हीअ टिकियूं ठाहियूं आहिनि मूं। टिकियूं पंहिंजे अकॉर्डिंग वॾियूं नंढियूं तव्हां करे था सघो। बसि साइड जो ध्यानु रखिजो त कुंडूं थोरी पतलियूं पतलियूं करणियूं आहिनि। विच भले थुल्हो रखो। त हीअ टिकियूं मूं सॼियूं ठाहे करे रेडी करे छॾियूं आहिनि। हाणे हीअ असांजी टिकियूं बि रेडी थी वियूं। ऐं हाणे असां हलंदासीं पंहिंजी ग्रेवीअ जे पासे। ॾिसूं त ग्रेवी तयारु थी आहे या कोन थी आहे, असांजी मसालेदार रस तयारु थी आहे या न। इहे ॾिसो, मूं ढकणु खोले छॾियो आहे। ऐं हाणे हिन खे मां भुञी रही आहियां ऐं चिथे रही आहियां। इहो असांजो मसालो जेको आहे चिथींदासीं। चाहे त तव्हां केवी सां चिथो या वरी मंदिअड़ो खणी था सघो। हिन में असांजे भाॼीअ जो मसालो चिथजी करे रेडी थी चुको आहे। हाणे असां हिन में असांजी जेकी टिकियूं आहिनि उन्हनि खे फैलाए करे विझी छॾंदासीं। घणा माण्हू टिकियुनि खे शैलो फ्राए या डीप फ्राए बि करे विझंदा आहिनि, लेकिन उन सां भाॼी ॾाढी हैवी थी वेंदी आहे। त असां त टिकियुनि खे ईअं कचो ई विझंदा आहियूं। विझी करे थोरो सो पाणी जो ढुक विझी करे हिन खे सिजाइण लाइ छॾे छॾिबो। 10 मिंट खां पोइ मूं ढकणु खोलियो आहे वापसि। त तव्हां ॾिसंदव भाॼी जेकी तयारु थी चुकी आहे। तरियल भाॼी हैवी थी थिए ॾाढी, त पहिरें त हीअं ई ठाहींदा हुआ, यानी कचियूं विझंदा। अॼुकल्ह सभु तरे करे था विझनि, त उहा पंहिंजी तव्हांजी इच्छा आहे। मूं हिकिड़ी टिकी कढी करे ॿाहिरि तव्हांखे ॾेखारां थी। ॾिसो, हीअ अंदरां खां पूरी सवली तरह सां सिजी वई आहे। त 10 खां 15 मिंट ते इहा भाॼी सॼी सिम ते ई ठहंदी आहे, यानी बिल्कुलु धीरे आंच ते ई ठहंदी आहे। धीरे आंच ते भाॼी ॾाढी टेस्टी ऐं स्वादिष्ट बि ठहंदी आहे। हिन भाॼीअ खे तव्हां फुल्को या वरी बाजरे जी मानी, मकई जी मानी या ज्वार जी मानी कंहिंसां बि गॾु खाई था सघो। त इहा असांजी भाॼी हाणे बिल्कुलु तयारु आहे। ऐं हिन खे मूं हिकु वॾे कटोरे में पाए रखी आहे।
कमेंट बॉक्स में कमेंट करे ज़रूरु ॿुधाईंदा कि तव्हांखे हिन सिंधी भेण जी या सिंधी बेसणी भाॼी जी रेसिपी कीअं लॻी। जय झूलेलाल।